सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल राज्यसभा में 8 घंटा बहस चलला के बाद आखिरकार नागरिकता संशोधन बिल पास हो गेल। एकर पक्ष में जहां 125 वोट पड़ल, वहां विपक्ष में 105 वोट पड़ल। पूर्वोत्तर राज्य आसाम में ई बिल के विरोध में आगजनी और हंगामा जारी है। आसाम के गुवाहाटी, तिनसुकिया, डिब्रूगढ़, जोरहट, कामरूप में इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल है और यहाँ पर सेना के तैनाती कर देवल गेल है। त्रिपुरा में भी हो हंगामा, आगजनी हो रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकरा ऐतिहासिक दिन कहलन, तब उन्हें कांग्रेस के सोनिया गांधी आज के दिन के काला दिन कहलन। नागरिकता संशोधन बिल पास होवे पर कोलकाता, जयपुर, बाड़मेर, जैसलमेर में मनावल गए खुशी। खास करके पाकिस्तान और बांग्लादेश से आयल शरणार्थी एक दूसरा के बटलन मिठाई। पड़ोसी राज्य झारखंड में तीसरका चरण के चुनाव आज होए। एकरा तहत 13 विधानसभा लेल वोट डालल जाए। जासूसी उपग्रह 2BR1 के साथे 9 गो विदेशी उपग्रह के कल सफलतापूर्वक छोड़ल गए। बक्सर जेल से तिहाड़ जेल भेजल गए 6 गो फांसी के फंदा। इंग्लैंड में संसदीय चुनाव आज हो रहा है। जलियांवाला बाग हत्याकांड लेल इंग्लैंड के लेबर पार्टी मांग सका है भारत से माफी। पाकिस्तानी आतंकी हाफिज शहीद पर आरोप तय हो गए। जेठियन से राजगीर तक धम पद यात्रा कल शुरू कैल जाए, जकरा में 18 देश के श्रद्धालु भाग लेता। रजौली स्थित बुढ़िया खास जंगल स्थित पथलहिया अभरक माइंस में माइंस धंसे से एगो आदमी के मौत हो गई। अरवल जिला के कुर्था प्रखंड स्थित मनरेगा भवन में आंगनवाड़ी सेविका सभे के मोबाइल चलावे के 3 दिवसीय प्रशिक्षण देवल गेल। फतेहपुर थाना के धरहारा गांव में असामाजिक तत्व अंबेडकर के मूर्ति के तोड़ देला। गया जी स्थित अधिकारी प्रशिक्षण अकादमी ओटीए बंद कर सका है भारतीय सेना। गुरुआ विधानसभा अंतर्गत गुरुआ में 23, गुरारू में 11 और परैया में 10 खेल मैदान पर युवा सभे लेल पिच बनावल जाए, ई जानकारी गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी देलन। परैया प्रखंड स्थित जमालपुर गांव के शिक्षाविद समाज सेवी जगदेव प्रसाद के होयल निधन। ऊ इधर लम्हर समय से बीमार चल रहा हन। और अब खेल के समाचार। तीसरका T20 match में भारत वेस्ट इंडीज के 67 रन से हरा देलक आउ 2-1 से सीरीज अपन नाम कर लेलक। 400 छक्का लगावे वाला भारत के रोहित शर्मा पहला खिलाड़ी बन गया। रावलपिंडी में 10 बच्छर बाद हो रहा पहिलका टेस्ट में पाकिस्तानी गेंदेबाज श्रीलंकाई बल्लेबाज पर भारी पड़ला। और अंत में किसान सभे लेल एगो समाचार कि 1 टन पुआल जरावे से 1460 किलो कार्बन डाइऑक्साइड उत्सर्जित हुआ है, जे पर्यावरण लेल खराब है, साथे साथे खेत लेल भी खराब है। ई लेल किसान सभे से निहोरा कि उ सब पुआल भूलो के न खेत में जरत है। अब अंतिम में चली चली अपने सभे के एक बार फिर से राम राम।